हेलो गाइस, हम आए हैं माउंट आबू। माउंट आबू में देखो, ये देखो नाव पड़ी है, नाव ने नजारो नक्की झील है। देखो वटा ती रास्तो आवे, वटे जो हमलो नजारो है, वटे घोड़ा भी पारणा ड्रेस, वे डांसर ड्रेस बीजा वटे मळे। और अटे सा वो एक वो मळे ना, मतलब आइसक्रीम वालो, वो अण साइड, कैमरामैन थोड़ो अण साइड बता, आप करें बताओ। अटे सा पछे पाछो अटे जो अण जगह टिकट मळे, अबार तो टाइम वेणी है, तो अबार टिकट वे जितने अने नाव रे माय बेन सब अन सा आनंद ले, आनंद ले। अटे पाछो एक तंदूरो लेने अटे आदमी ऊभो है, जो वो तंदूरो लेने फोटो पाड़े, वो कटे गयो कैमरामैन, वो वटे वो ऊभो, आप वणो बताओ। देखो सा, वो जो वीणो लेन फोटो पाड़े, वो वटे एक कीधोलू है, पुराने डिजाइन थी एक झोपड़ी बनाई होली, बहुत शानदार। आ एक कैमरामैन आप अटे पधारो थोड़ा, आ एक झोपड़ी एक वणती बतावा, बहुत बढ़िया नजारो है। और आप भी अटे आवजो, माउंट आबू नक्की झील रे बाड़े ओ पार्क बणियोलो है। अटाती देखो, आ सीमेंट री बनाई होली है, फिर भी अणो एड़ो तरीको बनायो कि जैसे कि लकड़ा रो, जे सेम लकड़ा रे साल उबड़े के जिकण अन्ने भी साल उबड़ी होली। देखो, आ अटे साल उबड़ी होली ना, आ सा अटे साल उबड़ी होली, आ साल उबड़ी होली नी, ओ ई बताई हुई। अण तरीका थी बताई है कि वास्तव में लकड़ा री वे वण टाइप की, जाणे वो डालो काटी होलो। देखो, ऊपर री डालो रो वो भाग, वो कतरो मस्त बनाई है। एड़ो आपणे बनावणो चाहिए, नहीं तो अटे आवे भाळणो तो चाहिए। ठीक सा, माउंट आबू है, बहुत बढ़िया है, आवता रहिजो। ओके, ओके, धन्यवाद।